छत्तीसगढ़िया मन ममा राम के, हे नी? हव, तुमन मौसी हो। प्रेम से बोल दे। अउ कौशल्या ह तुम्हर बहिनी होही त नी वो? हव, हमन मन के दीदी, त हमन ओकर ममा। बने मन ह भई, नाली म पर के बोजा हे, ते राम के ममा नी हो। राम के ममा बने के लिए काम करबे, तब ममा बनबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम धन्यवाद हे हमर, हे नी, छत्तीसगढ़ ला, जे छत्तीसगढ़ के महतारी के कोख से राम के उत्पत्ति होय। बनवास काल में वाल्मीकि आश्रम में सीता जी निवास करिस अउ गर्भवती रिहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीतत हे, अब जंगल में कहाँ के व्यवस्था हे नी, चार तेंदू कांदा कुसा ल खाय अउ समय बिताय। सीता जी नाम नी बताइस त ओकर नाम वन देवी राख दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता के नाम वन देवी होगे। अब वाल्मीकि आश्रम में समय बितात हे, गर्भ बढ़े लगे गा सीता जी के। 1 महीना, 2 महीना, 3 महीना, अब गर्भवती रथे, ते माता मन के हृदय, हे नी, सुंदरता बढ़ जाथे। त गा, चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे सीता महारानी। कइसे? अति सुंदरी गर्भवती रथे ते मन। हव, अब गर्भवती रहा, पहिली के माता मन, हे नी, अब्बड़ दुख गा, एक थारी निकाले खाय बर ओकर सास का, जादा झन बोजत। लइका ह लदा जही तोर का जही का। पहिली के सास मन, अउ माने भई पहिली के बहू मन। हव, नी खाय, धक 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 हो जाय। अरे कइसे दिखथस बहिनी? धक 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 लागथे या। त एको कांवरा नी खाते रे, कथे पसिया ल पीथों दीदी। पहिली बटकी म पसिया ल पसाय, कुनकुनहा पसिया म नून ल डार दे अउ पिए, त तोर सहतुल पियत हे। ओ केवरी लइका थोरे सही। पेट भीतरी में हे ते ह, प्लाज्मा झिल्ली में बिल्कुल पैकिंग। अभी पेपर चलत हे, 20 नंबर फ्री, मोर दा। जंतु कोशिका, पादप कोशिका, मोस्ट एमपी प्रश्न हे, फाइनल के आत ले काम आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, बिल्कुल लइका पैकिंग रथे माता के गर्भ में, हाथ गोड़ लमाए के जगह नी रहय। अउ उहाँ पसिया ल पीथे गा, अउ पसिया ल पीबे तब जरही नी लइका ल, अउ जरथे तेती तेती घुसथे। हे भगवान, जरत हे भगवान, तेला दई मन कथे, "अई खेलत हे या खेलत हे, कहीं प्लेग्राउंड खेलही।" ओला जरत हे बिचारा ल। अउ जरथे त एती तेती घुसथे, नी खेले तहू मन गोठियाथे। 3-4 दिन होगे दीदी नी खेलत हे या, पसिया ल पी, अभी खेलही, ते दवाई चला नी जाना तब काला खेलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल के बहू मन उसने नी सहे ददा, एको झन बहू ल कहि देन ते जादा मत खा कहि, ओ थारी सुद्धा फेंक दिही। हमन मरे बर आहेन तुम्हर घर कहि। आधा रात के ओकर पति आही तेला कहि, केरा लानबे। तोर दई के सेती मरत हन हम, दई खाए ल देन, पिए ल देन कहि। अउ दूदी दर्जन केरा लानही नी, त घर भर के फोकला ल नी जानत हे। अउ दूदी दर्जन केरा ल खाही त लइका बने रही वो। साल भर में छट्ठी होथे, कई जगह हमन जाथन, ए दे बाबा, एकरे छट्ठी। अब मुड़ी ल बने धरबे जमे नहीं, त कतका दिन होगे वो साल भर केरा ल काबर खाए होबे दुखही, लइका गेदगेदहा होगे। तो संतुलन भोजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे, सीता मैया गर्भ बढ़े लग गे, हे नी? समय बीतत हे 7 महीना, 8 महीना, 9 महीना, 10 महीना। अब 10 महीना होइस हे, तब तो सुंदर पुत्र पदार्पण आगे। कहाँ? उही आश्रम में ददा। एक जनम राजकुमार, जोरदार पुत्र जनम ले ली, गोरा नारा लइका। भई भगवान राम अउ सीता जी पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी मुंदो में लइका बना, आँखी मुंदो न वो नजर डीठ लग जही। एक दोतरी 50 दोमरी, जल्दी से लइका बन जाय। ए दे, मान लो ए लइका हे, ए दे, ए दे, ए लइका के मुड़ी, ए लइका के हाथ, ए लइका के गोड़, ए दे। बाबा सूट पहिरे हे लइका, ए दे जोरदार गोरा नारा लइका। ए दे, ए लइका के मुड़ी, लइका के हाथ, लइका के गोड़ जोरदार। त लइका पैदा आथे, दांत रथे? लइका पैदा आथे त दांत रथे का कथे? नी रहे ना। अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी के जीहे नी। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। हाँ, भोभला मन रसगुल्ला खाथे ददा, बरा मरा नी जमे। कइसे? गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना परी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका गोरा नारा अतका पन तेज रहाय। हाँ, तो वाल्मीकि महाराज, हाँ, विचार करिस नी, त राम के अंश हे ना, जगत जननी माता के गर्भ से जनम ले, नानमुन बात हे। साधारण मइनसे गर्भ से जनम लेथे, ते लइका मन कतक सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो आदिशक्ति माता के गर्भ से जनम ले हे, वो लइका म अद्भुत तेज रिहिस हे, एकर सेती वो लइका के नाम गुरुजी कहे लग गे, सीता, आज ले तोर लइका के नाम लव कुमार होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम लव होही। खुश होगे गा, प्रसन्न होगे। लइका ल पलना म सुता हे, हे नी? हाँ। अब माता लोरी गाय, काजर पाउडर लगाय, सुता दे, त सीता जी बिना कोन अधीर हे? राम जी अधीर हे। कइसे? राम अधीर हे, तेला देख के लखन लाल के मन हा, हाँ, दुख हे। अब ये दोनों झन ला दुखी देख के हनुमान जी दुखी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, काबर जब ले लंका ला आ रहा हे ना, तो सीता जी कर ही भोजन पाय। कोन हा? हनुमान जी महाराज। त गा, बजरंगी तुम्हें मनाऊं। तो हनुमान जी सीता अउ राम ल नी देखे ना, त दर्शन अधूरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बिना पुरुष अधूरा अउ पुरुष बिना नारी अधूरा। हे नी? सीता बिना राम अधूरा हे, लक्ष्मी बिना विष्णु जी अधूरा हे अउ राधा बिना कृष्ण अधूरा हे। पहिली नाम सीता कहाथे नी, पहिली नाम राधा कहाथे नी, पहिली नाम लक्ष्मी कहाथे नी, पहिली नाम पार्वती कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उमा शंकर, हे नी, लक्ष्मी नारायण, सीताराम, राधा कृष्ण। त भई वो नारीच नहीं हे त भगवान घलो पूर्ण नहीं हे। हनुमान जी कथे दर्शन ल पूर्ण करे बर कइसे करांव, हे नी? ये बात हे। तो सीता जी खोज करत करत उही जंगल में एक दिन हनुमान जी महाराज पहुंच गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी खोज करत करत साधु वाल्मीकि आश्रम में पहुंची, त सीता मैया स्नान करे ल गे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, वाल्मीकि महाराज माला जाप करत हे, अउ उही कर पलना म लइका ल सुता दे। ओला हनुमान जी देखत रहा। सीता जी कहिस, महाराज, लइका सुते हे, मैं स्नान करे ल जात हंव। समझ गे, काबर गर्भवती रिहिस माता सीता, अउ हो न हो ये कुमार हे ते भगवान राम के बेटा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाल्मीकि महाराज माला जाप करत हे, अइसने माला हमरो गुरु जी दे हे, बेटा राम राम जपबे कही, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। लेकिन देख ना, मोबाइल बंद कर, वो पहिली एकरे में डाल देबे गा कैमरा वाला। एती ल देख बेटी, अभी कथा ल सुनो, हे नी? वो मोबाइल में वो तो विश्व में जाही, तोरेच गांव कथा, पूरा विश्व में डला जाही वो। हाँ, इहाँ सिनोधा कहिके, हाँ, करबे कार्यक्रम तहन आ जाही, हैं? अभी एती ल देख, ओला कोचक बता दे, एती ल देखे ल कहाथे कदे। काबर उसने करथस भांची? गोबर चोटी नहीं तो तमाशा कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाल्मीकि महाराज माला धरे हे, अब माला जाप करत हे ददा, भगवान के आंखी मुंदा हे, लइका सुते हे, अउ सीता जी नहाय ल चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त माता मन अब्बड़ जुआर ले नहाथे। कइसे? सिंगार प्रिय हे ना, ओमन एको कनी लगड़े बिना ओकर मन नी माड़े। हमन हरन कौआ असन बूड़ अउ रेंगते रहे। जझरंग ले बूड़ही अउ निकलही अउ रेंगही, अउ माता मन एक कनी एड़ी रगड़ही, सी, सी कथे। हाँ, पचरी छबना उखड़ जात हे, नहानी खोली के टाइस ओदर गे। कइसे? त गा, त तो लइका मन नी नहाय गा, इंकर मन करा। आना रे, नहूं कथे, पिराथे, हमन नी नहान। काबर अइसे रगड़थे लइका मन ला, सी, सी कहे। आना रे, नहूं कथे, नी नहान, पिराथे। त काकर सन नहाबे? हम पापा सन नहाएंगे कहे। ओकर पापा नी लगड़े ददा, जबरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही, गोबर चटके रही ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, सी, सी कही। छोड़ ना वो, छोड़ कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले उसने, बोरिंग में, कुआं में, तरिया में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कइसे? कपाट बेड़ी दे के दुचर दुचरी के नहाथे लइका ला। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। हे नी? हव, अब सिसरी बजाथो माता मन, नहाथो त सी, सी कथे। त वो सिसरी में का फायदा हे? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का। आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो? बहरी। अंगना दुवार बहारे लागही नी। अब बहारथो त भजन करत करत बहारे करो। श्री राम जय राम, खरार खरार बहार। वो कचरा छूटे रही त वो बहरी में चटक जाय। उहां ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुन रखिया हम जमा देबे। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सो जाय। अब ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाय। त कई झन ददरिया गाय भजन, काबर बोजे रथे मंजन। ये तो के बात। राम राम के जन मंजन बोजे। चाहा बन गे वो, वो बोजे हे ते काला गोठियाही। चाहा बन गया? अब गोठियाही ते धार बोहा जही ददा। तब बोजे बोजे उठ के थूके नी जाय बखरी डहर, त कइसे? उकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अब उही जूठा पोतनी में अंगना दुवार, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही। गाय के गोबर में अंगना दुवार पवित्र होथे। तब सुरहीना गइया के गोबर मंगाई। सुंदर लइका सुते रहत तेला हनुमान जी महाराज वो पलना के टाप ले उठाइस अउ चघ गे रुख में गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लइका ल ओ रुख में खेलाय लग गे हनुमान जी महाराज। त गा, लाला कहो, लाला कहो, नंद के लाला, लाला कहो। राम के पुत्र ल देख के हनुमान जी के मन आनंद हो गे। ये पेड़ ले वो पेड़ कूदत कूदत दूर निकल गे हो गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, राम में अतका प्रिय हे त ओकर बालक में कतका प्रिय सीता जी। अउ राम के पुत्र हे वो, वो पुत्र ल धर के एक खांधी ल वो खांधी कूदत कूदत दूर निकल गे। हाँ, मन माड़बे नी करे, वो लइका ल छोड़े के मने नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओतकी जुवार साधु के तपस्या, आँखी मूंदे रहथे, खोल के देखथे, लइका नइ हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लइका ल नी पाइस तब तो वाल्मीकि महाराज एती तेती देखिस, व्याकुल हो गे। सीता जी मोर सानिध्य म छोड़ के गे रिहिस, अब वो नहाय ल गे हे, अब ये लइका नइ हे, हो सकथे जंगली जानवर लेग गे, का करंव, कइसे करंव? त सिद्ध पुरुष हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के आराधना करके, हाँ, मोर मन में कोई प्रकार के छल कपट नी होही महाराज। अब मन क्रम वचन से तोर सेवा करे होहूं। हाँ, ते पुत्र में बनात हंव, उसने पुत्र बन जाय किहिस गा। अब आसन में बइठे रहय ना, तिही के कुश के आसन ल निकालिस, कुश। नानमुन बात नइ होय, कुश के आसन में बइठना। वो कुश के कांटा गड़ गे, त अतका जहरीला हे, तोर मृत्यु भी हो सकथे। त तो साधु मन पहिली कुश के आसन में, आजकल के मन कंबल वाला आसन में बइठे हे। पहिली के मन कुश के ल जठाय, अउ उमे सुते, एको ठन कांटा अगर चुभ गे, त समझ जा तोर प्राण निकल जाय। अतका जहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कुश के पुतरी बनाइस, अउ पुतरी बना के मंत्र अभिमंत्रित कर दिस गा। कमंडल ले जल निकालिस, अउ छीत दिस ओमे। हाथ ल अइसे करिस ददा, एक, दो, त्री, 50 डोमरी, एती ल देखना। मंतर चलत हे, अंते ल देखथस। एती ल देख, एक, दो, त्री, 50 डोमरी कहे, कइसे? अउ देवता मन अइसे करथे, तिहां ल फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखे हो, अंधियार में दिखतिस हो एको कनी। वो कुश के पुतरी बना रिहिस, तेमे जीव पर गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जीव पर गे, लइका तक सुंदर बन गे, जइसे लव कुमार रिहिस तइसने गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन आनंद हो गे। वाल्मीकि महाराज कथे, अब सीता जी आही त ओला दुख नी होय कहिके पलना म सुता दिस। कइसे? सीता जी नहाथे त बड़ जुवार ले नहाथे, देरी होइस ओला, हे नी? हनुमान जी कथे, अरे माता जी आ जाही, गड़बड़ होही, एती लइका अउ बन गे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी महाराज फेर वापस आइस, साधु माला जाप करे बर फेर लीन हो गे, आइस अउ लइका ल फेर सुता दिस, डबल रोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसने लइका रिहिस तइसने। हाँ, ये डबल रोल के अभी तमी थोरे वो, ये पुरातन कथा म हावे, तब तो अमिताभ बच्चन के डांस फिल्म बनिस हे, ओकर बबा ल जानतिस। भाई, अब वो लइका ल लेग गे चोरा के, तब बनाबे त उसने तो बनाबे का, त तो महतारी विश्वास करही, ई मोर लइका हे कहिके। परोसी घर के लइका ल सुता देबे, समझ जाही वो, मोर लइका हे कहिके, उसने चिरी से दोनों झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। दोनों लइका सुत गे। हाँ, अउ दोनों लइका सुते हे, अइसना सीता जी, त लइका ल देखहूं किहिस ते डबल रोल। गुरुजी ल कथे, गुरुजी, ये कइसे हो गे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का हो गे बेटी, लइका सुते हे का? कथे, सुते बर सुते हे, लेकिन दू झन सुते हे। लेकिन एक सेकंड। मैं तो एक झन हे मोर बालक, अब ये दू झन का हे? तब वाल्मीकि कहे लगे, बेटी, ये लइका नी रिहिस हे। हाँ, सब ल बताइस अइसे, अइसे। हाँ, बात कइसे? लइका ल नी पाए तब मैं मंत्र से बना देंव रे। कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तौन, अइसे, अइसे, अइसे। यहू तोर बेटा हे। त एक झन के नांव लव हे महाराज, अब एकर नांव का नांव रखबो? कथे कुश के आसन से एला बनाए हों, एकर सेती ए लइका के नाम कुश होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दो पुत्र होगे सीता जी के, एक झन के नांव लव अउ एक झन के नाम कुश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठे पाठे लइका मन बाढ़त हे, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, धनुर्विद्या सब में निपुण करत हे वाल्मीकि महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये उही समय में सीता जी के गैरहाजिरी में अयोध्यापुरी में जग करिन, अश्वमेध जग। अश्वमेध जग करिन हे तब, हे नी, सीता जी त नहीं हे, अब बिना नारी कइसे जग पूरा होही? तब पंच धातु के मूर्ति बने, उ दिन ले पंच धातु मूर्ति पूजा शुरू होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी मन के पंच रतन वाला मूर्ति स्थापना करथन नी, हाँ, उही दिन ले शुरू होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जग संपन्न करिन, अश्वमेध घोड़ा ढील दीन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अश्वमेध घोड़ा ढीलिन ते लव कुश पकड़ लीन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब कथा जानत हो, हे नी? भरत आगे, शत्रुघ्न आगे, लखन लाल आगे, यहाँ तक के राम जी घलोक आना पड़ गे। हनुमान जी ल तो बंदी बना दिस, जानत रहिस हनुमान जी, ये तो भगवान के बेटा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम सरकार ल घलोक झुकना पड़ गे। अब दोनों में लड़ाई ठाने रहय, बाप अउ बेटा मन में ना, उही कर सीता जी पहुंचिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, बेटा, ये लड़ाई के नहीं होय रे समय हे, ये तोर पिताजी हे। हाँ, तोर धर्म पिता हे, प्रणाम कर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब तो हथियार ल रख दीन अउ जाओ बेटा, प्रणाम करो। राम ह मोर पुत्र हे कहिके सीता जी ल देखिस अउ दोनों पुत्र ल देखिस ना, तो आंख से आंसू बरसत हे। राम सरकार के चरण में जाके प्रणाम करे लगे लव अउ कुश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों बेटा ला गला पोटार के रोइस हे। सीता जी ल कहिस, सीता, चल वापस चल अयोध्या। कथे, नी जांव महाराज, हे नी? हाँ, एक घांव अउ अपमानित हो गे, के घांव अपमानित हो। मोला अग्नि परीक्षा करके लाने रहे, तब ले दुनिया वाला मन स्वीकार नी करिन। हाँ, अब पुत्र तोर हवाले हे, अब मैं अपन माता जी कर जाहूं। तब तो धरती ल पुकारे लग गे गा, जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। प्रेम से बोल धरती मैया की जय। हाँ, धरती फट गे, आसन में धरती मैया निकलिस ना, ओकरे गोद में सीता जी बइठ गे। कथे लगे, बेटी, चल मोर साथ में। तब तो धरती प्रवेश हो गे, धरती जइसे बंद होत रहिसे, राम सरकार दौड़े लगे, सीता, ते मोला छोड़ के मत जा, तोर बिना मोर जीवन अधूरा हे। सीता जी धरती में समा गे गा, उही करके बाल ल पकड़े रहिस सीता जी के, हे नी? अउ सीता जी के बाल ल पकड़िस हे, उही दूबी, दूबी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई भी पूजा पाठ में दूबी के उपयोग करथन ना, वो सीता जी के बाल, वो कतको उग्र देवता रहय, वो दूबी में अइसे पानी में बोर अउ छींच दे, ओला शांत होना पड़ही, अउ नी होही खन कोड़ के फेंको। क्या बात है सर, क्या बात है सर। वो देवता थोरे नी मानही ते। कइसे? अभे तो दूबी के उपयोग हे, नहीं तो बंद खरहा का उपयोग, कतको बंद हे उसने। कइसे? उही करके माटी लान लान के गांव में शीतला स्थापना करे। सीता जी हे शीतला, अउ दूसरा देवी नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर धरती में समा गे सीता जी, उही करके माटी लान लान के गांव में शीतला स्थापना करे हन। हाँ, अउ शीतला में लंगुरवा रथे नी आघू में, त हनुमान जी अउ कोनो दूसरा देवी के पूजा पाठ करही, वो सीता जी ल मानथे वो, अउ राम जी ल, अउ दूसरा देवी देवता ल नहीं माने। त आघू में एकरे से शीतला के आघू में लंगुरवा के निवास रथे, हनुमान जी के निवास रथे, त वो सीता हा ही शीतला हे, अउ दूसरा देवी नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही करके माटी लान लान के स्थापना करिन, लव अउ कुश ल अयोध्यापुरी लेगे, भगवान के समय होगे जाय के, तब मृत्यु पहुंचिस उहां गा काल। लखन लाल ल कथे, मोला राम सरकार से मिलना हे। हाँ, जाइए। राम सरकार कथे, आओ, आओ महाराज, बैठो। मनुष्य योनि धारण करे हे ना, ये लोक के नाम मृत्यु लोक हे। भगवान कर मृत्यु आ गे। अब वही त लखन लाल ल कथे, लखन लाल, देख, इहां कोई प्रवेश नहीं करना हे, हमर दोनों झन के बात हे, अब इहां कोई प्रवेश मत करे। अब जे आही ते दंड के भागी होही। कथे, हव, हव, बड़े भैया की। लखन लाल गेट में हे, अब मृत्यु देवता अउ राम सरकार दोनों झन बात करत हे। देख महाराज, आप 10,000 वर्ष राज कर डारे, हे नी? 1000 वर्ष उपराहा होगे, 11,000 वर्ष होगे। अब मैं मृत्यु हूँ, हे नी? अब ये लोक के नाम मृत्यु लोक हे। अब मोरो मान सम्मान ल बनाबे त तो माली, अब तोला जाना पड़ही, इहाँ समय नहीं हे आपके। 10,000 वर्ष करे के समय रहिस हे, मैं 1000 वर्ष ल बोनस में दे देंव आप ला। 11,000 वर्ष हो गे आप ला जियत, अब आप ला जाना हे। भगवान स्वागत करिस, कइसे करंव जाए बर? त एक काम करो, सरजू जी में जल समाधि ले लो, वो मृत्यु बतात हे नी, आपके प्राण ल मैं नहीं खींच सकों महाराज, आप जल समाधि ले लो अउ योग के माध्यम से, हे नी, आप अपन परम धाम चल दू। ये बातचीत चलत हे, ओतकी जुवार गेट में दुर्वासा आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे दुर्वासा जी, दुर्वासा जी, आवा ना लागे भैया। दुर्वासा जी कहे लगे, लखन लाल, मोला राम से मिलना हे तत्काल। अब देख, मृत्यु देवता बइठे हे ना, अउ राम अउ ओकर वार्तालाप कर चलत हे, अउ कोनो ल प्रवेश नहीं करना हे। अउ दुर्वासा अइसे ऋषि हे, सरापे देवइया हे ददा। लखन लाल धर्म संकट में पड़ गे। ओती भैया जी कहे, मत आबे कहिके, राम भैया। अब एती दुर्वासा जी आ गे हे, ये साधु का अपमान नहीं कर सकों, हे नी, न ओकर आज्ञा ल टाले नहीं सकों, कइसे करंव? भले मोला दंड मिलही त मिलही कहिके लखन लाल पहुंच गे, खोलिस दरवाजा, प्रणाम बड़े भैया रे, मैं मना करे रहेंव, अब राजद्रोह करे, हे नी, एकर दंड भोगना पड़ही। हव,